369 एक लॉ ऑफ अट्रैक्शन हे, जेखर से आप वो सब हासिल कर सकत हव जो आप अपन लाइफ में पाना चाहत हव। हम में से ऐसे बहुत झन हे जो यूनिवर्स से जुड़े रहस्य ला नहीं मानन, लेकिन अगर हमन वो रहस्य ला जान के अपन लाइफ में सक्सेस पा सकत हन। ये जो 369 कोड हे ना, वो हमर सबकॉन्शियस माइंड ला बार बार याद दिलाथे कि हमर गोल का हे अउ हमन वो गोल तक कैसे पहुंच सकत हन। अउ मान लो बाय चांस हमन गोल से अगर भटक भी जाथन ना, तो ये जो 369 कोड हे वो हमन ला याद दिलाथे कि हमर गोल तक कैसे पहुंचना है, मदद करथे गोल तक पहुंचे के लिए। टेस्ला के कोड 369 आज भी एक रहस्यमयी अंक के तौर पे जाने जाथे। निकोला टेस्ला के कहना है कि यदि कोई इंसान 369 नंबर के अद्भुत शक्ति अउ एखर रहस्य ला समझ लिस, त समझो वो हा इच्छा पूरा करे वाला चाबी खोज लिस। Nikola Tesla law of attraction पे बहुत विश्वास करत रहिस हे अउ ये 369 नंबर मन ला लॉ ऑफ अट्रैक्शन के साथ जोड़ के अपन जीवन में कई तरह के प्रयोग घलो करत रहिस हे। यही दौरान टेस्ला 369 ये सबो नंबर के प्रति बहुत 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 विश्वास होए के कारण ये नंबर ला टेस्ला कोड भी कहे जाथे। अउ ये कोड ला गंभीरता से फॉलो घलो करत रहिस हे अपन लाइफ में टेस्ला हा। कहे जाथे कि एलोन मस्क निकोलस टेस्ला के सम्मान में ही अपन इलेक्ट्रॉनिक कार ला टेस्ला के नाम दे हे। कहे जाथे कि एलन मस्क अउ ओखर कंपनी टेस्ला के चमत्कारी सफलता के पीछे 369 के ही जादू हे। 369 बहुत ही पावरफुल टेक्निक हे, जेकर उपयोग बहुत झन अपन लाइफ में करे हे अउ अपन गोल ला अचीव घलो करे हे। त सबसे पहली खुद पे विश्वास करना है, ओखर बाद 369 कोड पे करना है। सुबह उठते ही कोई एक इच्छा जेला आप अपन लाइफ में पूरा करना चाहत हो, ओला एक डायरी में लिखना है। 17 सेकेंड के लिए केवल वही इच्छा पे अपन पूरा ध्यान केंद्रित करना है अउ ओला महसूस घलो करना है। आपके सोच में गहराई होना चाहिए। जब आप अपन इच्छा लिखत रहू, वो समय ऐसे महसूस करो कि जो इच्छा के बारे में आप सोचत हो, वो पूरा हो गे हे अउ आप मन वो लम्हा ला फुल एंजॉय करत हो। 17 सेकेंड के तीन बार लिखे के बाद आप ला हर सुबह यही करना है। यही काम ला आप ला दोपहर भी करना है, लेकिन छह बार करना है। सोए के ठीक पहले यही काम ला नौ बार करना है। लॉ ऑफ अट्रैक्शन से बहुत झन अपन जीवन ला बदले हे। अगर आप भी अपन सपना ला जल्दी से जीवन में आकर्षित करना चाहत हो, त आप ला भी एकर उपयोग जरूर करना चाहिए। जय जोहार।